मित्रां आपां हथाई करां जणा आपां राजपूतां रा लक्षण ना छपे पढ़ां, राजपूतां रा लक्षण ना छपे हुणां, उणमें राजपूतां रा लक्षण बताईजे। कांई है कि एह बिरद रजपूत प्रथम मुख झूठ न बोले। राजपूत रो माथो बाढ़ दो, अगर असली राजपूत है, झूठो कोनी बोले। और कूड़ो बोले तो आप निश्चित रूप मानो असली राजपूत नहीं। भले ही कोई हिरदार रीस करे तो कर सके। असली राजपूत रो माथो बाढ़ दो, माथो बढ़ जाओ, झूठ नहीं बोले। कवियां कही है बात, अनुभूत कर कही है, वो ये नहीं कि राजी करने कही, नहीं, नहीं। एह बिरद रजपूत प्रथम मुख झूठ न बोले। एह बिरद रजपूत परत्रिय काच न खोले। दूसरी री लुगाई रे कानी बुरी नजरों नहीं देखे। छोटी सो बहन, मोटी सो माँ। ओ राजपूतां रो गुण होतो, जणे लोग वाने आपरा धणी मानता। एह बिरद रजपूत हाथ बांटे कर जोरे, दान भी करेला नी, हाथ जोड़ जोड़ करेला, अरे साहब, लेणो पड़े, यूं मत करो, मारे माथे एहसान करो, यूं मत करो बापजी। राजपूत रा गुण है, जणे लोग लेता हुआ। यूं थोड़ा ही है कि एक केलो बांटे, 50 जगह फोटो खंचो, नहीं। हाथ बांटे कर जोरे, एह बिरद रजपूत एक लाखां बिच ओरे। हम लाख आदमी आ गया और एकलो ऊभो है, मरण हूं डरे कोनी। डर सूं ससतर नाख दे कायर कीट कपूत, मरण सूं डरपे मुदे, तिका किसा रजपूत डरे कोनी। जमराण पाव पाछा धरे, देख मतो अवधूत रो। कि अगर जमदूत भी लड़ने आ जावे, जमराजा खुद लड़ने आ जावे, हमो राजपूत खड़ो मरण मते होयोड़ो, एक बार जम ने पाछो घिरणो पड़ेगा, पार नहीं पड़े। किरतार हाथ दीधी करद, एह बिरद रजपूत रो। कि इर वास्ते मने हाथ रे मांय भगवान तलवार दी है, लोकां री रक्षा करण। इणी गत ए जका लक्षण राजपूतां रा निर्धारित किया चारणां, उ चारणां रा कांई लक्षण है? वो केवे, प्रथमस पिंगल पढ़े, विधि ख्याता व्याकरण। पिंगल रो ज्ञाता होणो चाहिए, पिंगल काव्य शास्त्र रो ज्ञाता होणो चाहिए, व्याकरण रो ज्ञाता होणो चाहिए, ख्यातां रो ज्ञाता होणो चाहिए। अरे नाम माला मुख पाठ अगम बातां उच्चरणी, कविता जुगत सक्रम जोड़ भारी विध जाणे, वाच काच निकलंक वचन रो काच रो, यानी चरित्रवान होणो चाहिए चारण। चरित्रहीन चारण कोई काम रो नहीं है। क्यों? कि वो कठे कठे नहीं जाणो पड़तो। छोटी सो बहन, मोटी सो माँ, कणे कोई घरे होतो, कणे सवाली ही होती, तो उन्हें बहन बेटी मानने पड़ते। अगर बहन बेटी नहीं मानता तो चारण नहीं, असली चारण नहीं, नकली चारण है। वो कहवे, वाच काच निकलंक, पुरख जुध मेर प्रमाणे, एतला थोक वरते अदल, राग रंग खिम्या रखाण। क्षमा रो भाव होणो चाहिए चारण में, राग रो जाणीकार होणो चाहिए।